ଏଥିରେ ପାଣି ଏଇଠି ପାଣି ପଶେଇବି ଏଇଥିରେ ଏମିତି ଆଣିକି ଏମିତି ପାଣି ଏମିତି ମୁଁ କରୁଛି ଏଇଠି ପାଣି ପଶେଇ ମୁଁ ଗୋଡ଼ ଧୋଇବି କଣ ଏମିତି କରୁଛି তুমি ଏମିତି ପାଣି ପଳାସ ଏଇଥିରେ ପାଣି ପଶାଉ ସେଇଠିକି ଯିବା ଦେଖି ଏମିତି ଗୁଡିକି ଆସିକି ମୁଁ ଏମିତି କରେ ଗୋଡ଼ରେ ଏମିତି ହୋଇଯିବ କୋଦଉନ ପାଣି ସେଥିରେ କେମିତି ପୁରେଇବି ପାଣି ପାଣି ଗୋଟେ ଡବାଟି ନା ଡବାଟିଏ ଏ ଯୋଉ ମୋ ଯୋଉ ବାବା ଯୋଉଠି ପୁରାନ୍ତି ସେଇଠି ପୁରେଇ ଦଉକେ ହାଇ ଶୁଣ ସେ ଆଇଟା ଯେ ଏଇଠି ପୁରେଇ ପାଛିଆ ବା ସେଇଥିରେ ପାଣି ପଶେ ସେଇଥିରେ ପାଣି ପଚିବ ପାଣି ଭିତର ଯାଏ ନା ପାଣି ଏଇଥିରେ ଯାଉ କଣ मैं कंधे ତମେ ଦେଖିବ ଏ ଓଦା କରିବନି ରୁଦ୍ରି ରୁଦ୍ରି कौन एकदम पकईदेल आ देखनी झी झी कंडेईटा कौन ओदा करदे देखनी भल न देखा झी खेलुची ना ब्लू कलर ए धन पिंक कलर लाइट कलर देखा ये की गच्छा इरे गोटे की गच्छा दिए एटा ए गच्छा दिए देखा देखा अच्छा दादी कौन दादी मुझे दादी दादी को जाना है पा कौन है ना याडे आस रुद्री सेठी थिबो सांबुआ सेटा सुकेई देबा नै कि हैला आ काली सुकेई देबा खरा रे हैला ओदा है जीवा ड्रेस एमी धर ना दियो मु रखी देई थे गला रो नै जे सुकेई देबा हैला बस्ता ऊपर ओदा बा ओदा तापर रखी दियो ड्रेस ओदा हो ड्रेस ओदा हो गलानी सीधी हे ड्रेस ओदा हो गलानी मना करछि ना ड्रेस ओदा हो हे ड्रेस ओदा हो गलानी लागना बस्ता रुद्री सेरा काई छिनौछ ना किछि जिंस नुह सेरा साग गुडा छिंडांतिनी तादरे कंटा अछि एटा हबनी सुकेइले हबो एटा ओदा सुकेइले हबो धन मु नै जिबा घर को फैन दे सुकेइ देबा हबो हला हां कोन घरडी चला घर पळे ना सिथि रुद्री मु मना करछि ना कहमिनी कौन पे कहमिनी